अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। कोटि कल्प काशी बसे, कई कल्प काशी में रहि जा। मथुरा कल्प हजार, हजार कल्प तेहा मथुरा में रहि जा, है नी? लेकिन एक निमिष सरजू तीर में खड़े हो जाबे नी, तो नहाय नहीं कहाथे, सरजू में खड़े हो भर कहाथे। एक निमिष, त निमिष काला कथे? ये पलक ला झपक देबे नी, आँखी ला, एक घाव अइसे झपकबे त एक निमिष, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। ओकर तुलना ला महूँ नहीं बता सकों, जता अतका पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बैकुंठ के आधा टुकड़ा अयोध्या बन गे। भगवान के नेत्र से आंसू, है नी? हाँ, बहे हे ते ह सरजू। प्रेम से बोल सरयू मैया की जय। त यहाँ राजा होही तेकर पुरोहिती कोन करही? कथे वशिष्ठ ल कहिन, ते पुरोहिती करबे। कथे मैं नहीं करों, राजा राजी मन अधर्मी होथे। कई ठन जीव ल मर्डर करथे, शिकार करे ल जाथे, कई ठन जीव ल मारही, कई झन जीव मन ल फांसी दिही, लड़ाई होही तेमे कई जीव मर्डर करही। राजा राजी को बात, त मैं पाप ल नहीं भोगों दादा, मैं तो मिही मर जाहूं, पाप में लदा जाहूं। पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं, वो पुरोहिती कर्मकांडी हे, है नी? अच्छा कर्म करत हे तब वो दूसरा के दुख ल हरन सकही। हाँ, आजकल चुआ चंदन लगइया कमी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरोहित कोन ल कथे? जे दूसरा के हित कर दे। हाँ, अउ कर्मकांडी हे, तब दूसरा कहीं शांति करत हा, कहीं घर हवन करत हा, काकरो शनि गिरह शांति करत हा, कहीं ठन देवता धामी के ऐनी शांति करत हा, तो जम्मो बोझा ल ते अपन मुड़ में लेत हा, त ते कर्मकांडी रबे तब बांचबे, अउ तोरे में ठिकाना नहीं तब मरबे त बांचबे। फलाना जगह महाराज कथा पढ़िस, मर गे कथे यार। अउ शनि गिरह शांति करबे दोगहा, तोरे में शनि हे अउ। कइसे? त पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं हे दादा। कर्मकांडी हे ना, तब वो दूसरा के पुरोहिती कर सकथे। उसने कहिस, हाँ, वशिष्ठ महाराज, ये राजा राजी मन लड़ाई करही, तेमे कई ठन मर्डर करही, शिकार के लिए जाही, तेमे कई झन ल मारही, तो सब पाप ह राजा के मुड़ी में रही। अब मैं पुरोहिती करहूं त पाप ल मोला भोगे ल लागही, त मैं तरहूं कइसे महाराज? ब्रह्मा कथे, अरे एकरे कुल में भगवान के अवतार होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के अवतार होही ना, त ओला देखबे मात्र से तो, हाँ, पाप ह कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दर्शन करबे अउ पाप ह कट जाही। कथे, अहो भाग्य महाराज, जे ए सूर्यवंश में मोला पुरोहिती काम देत हे, ब्रह्मा ओला पुरोहित बना दिस, उही में, है नी, मनु अउ शतरूपा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज करत हे। ओकर दो पुत्र, एक झन के नाम उत्तानपाद अउ एक झन के नाम प्रियव्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बुढ़ापा समय आ गे मनु अउ शतरूपा के, है नी, तब घर में भजन नहीं हो सकत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला। गृह कारज नाना जंजाला। ते अति दूर गम शहर विशाला। ते अति दूर गम शहर विशाला। गृह कारज नाना जंजाला। गृह कारज नाना जंजाला। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम। अभी आओ ते मान कथा। हाँ, सब ल ताली बजाना हे। एमन आए ते मन भजे, हाजिरी देवाए ते चुप्पे सुनबे हो। ये हाजिरी देवाए लागी, सब ल हाथ ऊपर करना हे जोरदार। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होई न विषय विराग भवन, बसत भा चौथापन, अउ हृदय बहुत दुख लाग जनम गयो हर भक्ति बिनु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथापन लगे मनु अउ शतरूपा। राजकाज दूसरा के सेवा करत में जीवन बितात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथापन लग गे, भजन कब हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में गुने लगे, कोन हे? मनु अउ शतरूपा दोनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथापना लग गे महाराज, हे नी? अउ चौथापना लग गे, भजन नइ हो पात हे। अब घर में कई प्रकार के विषय हे, हे नी? हाँ, विराग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सम अउ विषम, विषमता करा शिव जी पी this नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विषमता जहर ला जब तक नइ पीबे, तब तक तें अमर नइ हो सकस। ये पावर अउ भजन नइ हो सके। शिव जी जहर ला पी this, विषमता जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विषमता जहर ला पी तब तो अमर होइस हे, तब तो राम नाम जपथे। अब वो जहर ला हमन पिए नइ सकन। विषमता जहर का हे? ये छोटे, मैं बड़े, हे नी, ये गरीब हे, मैं अमीर हूँ। हाँ, कइसे? ये छोटे जात, मैं बड़े जात, अइसे दिमाग हे आदमी के। कई प्रकार के आदमी सोचथे, बस वही तो विषमता हे। अउ राजकाज करत हे, तेला कई ठन विषय घेरे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विराग नइ हो सके, विषय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में कहाँ के तोला शांति? गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। तोर मन निश्चिंत नइ हे, एकांत नइ हे, कहाँ भजन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनु अउ शतरूपा दोनों गुने लग गे, गुनौल हो गे जी, राजा महाराज ला गुनौल हो गे। गुनौल हो गे जी, राजा महाराज ला गुनौल हो गे। गुनौल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। लइकापन ला गवा डारे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुने ल पड़ही ना, तोला जन जन के सुनौल पड़ही। गुने ल पड़ही ना, तोला जन जन के सुनौल पड़ही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। गुनौल होही ना, तोला जन जन के सुनौल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनु अउ शतरूपा चौथापना लग गे, भजन नइ हो सकत हे, कई प्रकार के विषय घेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, ये प्रकार विषय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथापना लग गे, भजन नइ हो सकत हे, का करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बरबस राज दे दिस बड़े बेटा ला, ओला उत्तानपाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लगे बेटा चौथापना लग गे, अब ये राजकाज के बोझा ल तें संभाल, अउ हमन दोनों झन जाबोन बन। अब भगवान के भजन उहाँ एकांत में होही। इहाँ ऐश्वर्य हे, हर चीज के सुविधा हे, त भगवान के भजन नइ हो सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। ये बड़े जान शैल चढ़े नइ सकन हम। त हमन एला विरक्त होबो, तब भगवान के भजन हो सकथे। एला त्यागे ल लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति पाए बर त्यागे ल लगथे। भागवत, भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हो गे, उही ह कथा सुनही अउ उही कथा बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन विरक्ति होना जरूरी हे, तब भगवान के, है नी, भजन ल कर सकथन। चौथापना लग गे। मनु अउ शतरूपा दोनों झन राजा बना दिन बड़े बेटा ल बरबस। हाँ, बरबस है नी, जबरदस्ती राजा बना दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिलक सार दिन, उत्तानपाद राजा बन गे, है नी। अब ये दोनों झन अयोध्यापुर निकल गे, जंगल में जाके, वन में जाके भजन करे लगे, भगवान के आराधना करत। हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बड़े बड़े तीर्थ स्थान में चले लग गे, नैमिषारण्य पहुंच गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीर्थ के राजा कोन हे? प्रयाग। जतका तीर्थ हे ना, वो ओकर सबके राजा कोन हे तीर्थ के? प्रयागराज। अब ये नैमिषारण्य कोन हे? मंत्री हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थराज मन के मंत्री नैमिषारण्य पहुंच गे। जे जे मन हा, हाँ, संत मन जाने, मनुष्य रूप मन तपस्या में तब सत्संग करे बर पहुंचे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जइसे संगत तइसने रंगत, जइसे तेहा आचरण करबे तइसने तोला साथी मिलत हे। चोट्टा चोट्टा संगवारी। कइसे? हाँ? साधु साधु संगवारी, दरवा दरवा, सट्टा वाला सट्टा वाला संगवारी। कइसे? अपन अपन संगवारी खोज डारथे मन, जान जा। गंजा मन के अउ जल्दी संगवारी बनथे जी। कइसे? वो तो महकथे। वो तो ते वहां कर रबे नहीं, तिहां वो सूंघ डारही। हे नहीं, आवाज लेथस का वाला? वो गलत संगत हे ना, जल्दी छिदा। अच्छा अच्छा संगत बने बर थोड़ा दूर, हाँ, दुराव रही, तोला मिलत लागही, लेकिन बुरा संगत हो, जल्दी खींच के चुंबक को पार, बता देत हँव। जइसे लोहा ले चुंबक तीर देथे नी, तइसने दरवा, मंदहा, चोट्टा, लबरा, ये मन जल्दी सपेट देथे। हाँ, तुलसीदास ल सपेट दे नी चार झन चोट्टा मन। काशीपुरी के बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काशीपुरी में तुलसीदास के निवास हे अउ रामलीला देख के एक दिन तुलसीदास आत रहा था, आज भी काशी गली ना सकरा च हे। आप काशी जाओ, वो ज्यादा बड़े बड़े गली नहीं हे, चीपर चीपर। विश्वनाथ जल चढ़ाए जाबे तब बोल बम वाला मन घुमाथे तब की बड़ बड़ गली में कोचा देथे। अइसे नहाबो जाबे। आज भी काशी गली ना नाने च नाने, चीपा चीपा। तो चीपा गली में आत रहा तुलसीदास रात के रामलीला देख के, अउ रात के वो लीला देख के आथे त चार झन चोट्टा मन एती दौड़त जात रहे गा, दौड़त जात रहा। अब वो एक झन आथे एती दौड़त जात हे, धक्का मारिन कथा तो तुलसीदास घलो फेंका के, चारों झन घलो फेंका के। हे नी? एक चोट्टा मन खड़े होके, "कोन रे? हमन ला धक्का दी।" अब अपने मन धक्का दे तो कहा मन। वो रेंगत आत रहिथे धक्का दी, धुने दौड़ने वाला मन। चोट्टा मन भागत रहिथे मन धक्का दे दीन गा। तुलसीदास घलो गिर गे, अब ये चारों चोट्टा मन घलो गिर गे, एक दूसरे में झपा गे, चोट्टा मन खड़े हो गे गा। "कोन हे? बोल, हमन ला धक्का देने वाला।" तुलसीदास कथे, "हे भगवान, ये रात के मन दौड़त कहाँ जात हे?" हे नी? समझ गे संत हे, कहे लगे तुलसीदास कथे, "कोन हे तेला बता," किहिस नी चोट्टा मन। तुलसीदास कथे, "तुमन हरो तइसने महूं हरों, यहाँ की दिसवा। तुमन हरो ना, तइसने महूं हरों," किहिस त तो चोट्टा मन समझदार, "यहू चोट्टा च हे भैया।" तुलसीदास ला देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे नता रथे ना, तइसने समझथे आदमी ला। तुलसीदास कहे लग गे, "हाँ, ते कोन हे ते बोल, हमन ला धक्का देने वाला।" तुलसीदास कथे, "मन चार चार झन हे, हे नी, अब कइसे कहा?" त ज्ञानी हे तुलसीदास कहे लगे, "तुमन हरो तइसने महूं हरों भैया।" अइसे किहिस नी, चोट्टा मन कथे, "हमन हरन तइसने हरन?" कथे, "हव।" मतलब यहू चोट्टा च आय कहा। "त तोर गैंग में के झन हे?" कथे, "मैं एके झन हों," किहिस। "त एक काम कर, एके झन काला चोरा सकबे, तेकर ले हमर गैंग में मिल जाते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो संत ला कहाथे, "चोट्टा मन हमर गैंग में मिल जा।" कथे, "ले भाई मिल जाहूं मैं, एके झन गड़बड़ होही त तोरे गैंग में मिल जाहूं तो।" हे नी, त ते नावा, हमर आइडिया नहीं पाए, कइसे चोराथन ते। त मोला का काम दुहू कथे, एक काम करबे, हमन खुसरबो चारों झन ना, त ते डेरोठी म रबे, अउ कोनो आदमी ल देखबे, सीटी मारबे, अउ सीटी मारबे, तहन भागबो, अउ पल्ला इमली भांठा म संघरबो, कोनो नी रहना हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथे, हाँ, समझ गे तुलसीदास, वाह रे चोट्टा हो, तुमन महूं ल चोट्टा समझत। अब मोर राज ल कइसे चोराहू बेटा हो, महूं देखथों किहिस ओ तुलसीदास। अउ नावा हे कहिके ओला गेट में राख दिन, चार झन बंगला में खुसरिन चोरी करे बर। अच्छा तिजोरी के हेरत रहा, ततकी जुवार सीटी मार दे गा। अउ सीटी मारे तहन छोड़े भागे पल्ला। अपना भागे उंगली भांठा म संघर जा। कइसे होही जी? आदमी आके अच्छा करे भैया, आज मार खा जा रहे थे यहाँ। है नी? अच्छा करे सीटी मारे ते। देखे, एला संघर देन के फायदा होगे। अइसे कहा। तब अभी तो रात नी पोहाय, तेकर ले तो घर जाथन की। फेर भी एक जगह गा, अच्छा धरे धरत रहे, सीटी मार दे। फेर भागे छोड़ छुड़ा के। आज काकर मुंह देख डारा ले, एको जगह चोराय नी मिलत हे। कइसे होगा? आखिरी भैया उठ के रिहिस। घर वाला बीड़ी पियत रहिथे, अच्छा करे जी। अइसे कि फेर एक जगह गी, फेर सीटी मार दी। रात को हतिया आगे, बड़े चोर रहत हे, कथे, "हाँ, हाँ, मोला गड़बड़ लागत हे भैया, कइसे?" "आन दिन चोरान तेला कोनो नी देखे यार, ये आए तब ले सीटी परत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन दिन चोरान तेला कोनो नी देखे, अब जब ले ला संघेरे मन सीटी ऊपर सीटी मारत हे। अच्छा धरे धरथन, ओतकी जुवार ठोकत जुवार सीटी मारत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिन गा, कहे लग गे, "ते कोन अस तेला बता, है नी? ते चोर अस धुन कहीं आ?" अइसे किहिन तब तुलसीदास कथे, "मैं ते हंव भैया, तुमन हरो तइसने महूं हरों।" "त ते चोट्टा अस का?" कथे, "देख, त तुमन हरो तइसने मैं हरों, क्यों त मैं चोट्टा चोर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे ते मइनसे अस? कथे, "हाँ, हम मइनसे अन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे तब, काबर चोरी करन नहीं देस हमन ला? देख भैया, जइसे संगत तइसे रंगत। मैं संत, कइसे? अब मैं रामलीला देख के आत हंव, अब मैं गलत करों नहीं त तुमन ला गलत काबर करन दूं जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कइसे सीटी मारे तेला बोल? कोनो नी देखत रहिस, वाह, कइसे नी देखत रहिस? भगवान देखत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे घर वाला चीज ला भले चोरा लेबे, लेकिन वो तो बड़े घर वाला हे, सब ला देने वाला वो हरे, पाप पुण्य सब लिखने वाला वो हरे, उही देखत रहिस, तेकरे सेती सीटी मारथे। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल पाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। ओकर सबके खाता हे, पापी पापी खाता, अउ पुण्यात्मा पुण्यात्मा खाता। अउ सब ला देखत हे, अउ देखथे अउ लिखथे, वो सुते उते नहीं की। उही देखत रहिस, तेकरे सेती सीटी मार दे। वो चोट्टा मन सब झन गिर गे। कतका दिन ले चोरी करेन ते सब ला लिखे हे, कथे, हाँ, एक ठन नहीं बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका चोरी करेन ते सब ला लिख डारे हे, कथे, हाँ। त हमन कइसे तरबो बाबा, तेला बता दे, कथे, एक काम करो, चलो मोर संग कांसी में। अब भजन कीर्तन करहू, है नी? एक घांव राम कबे तेमे करोड़ों जन्म पाप ह धुल जाथे जी। उल्टा नाम जपत जग जाना, अउ वाल्मीकि भय ब्रह्म समाना। जब उल्टा नाम जप के ब्रह्म समान हो सकथे, त तुमन चोट्टा मन सीधा जपहू त नी तरहू रे। चलो मोर संग की दे, है नी? हाँ, अपन जइसे रंग रथे तइसने रंग देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत के प्रभाव, अपन जइसे रही तइसने वो बना दिही सामने वाला। ए बात। अउ चोट्टा मन में घलो गुण हे उसने, वो चोट्टा रही नहीं तो चोट्टा सिखोई दिही कइसनो कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, त अच्छा कर्म करो, बुरा कर्म ला त्यागना हे। भाई अपन आप में हम सोचे नहीं करबो, तब कते संगत में जात हन ते हमन पता कइसे लगे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अच्छा संगत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चोट्टा मन तुलसीदास के संगत नहीं पड़तिन, त आचरण ओकर सुधरतिस, ओमन तो चोरी करते रहते। कइसे? त चेताए काम हे, संत महात्मा मन भगवान भेज देथे, बेटा जा, काम करो। तो दुनिया में ओकरे एक बार जन्म ले हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरसु जिमि पातक टरही, करोड़ों जन्म पाप धुल जाथे कथे, केवल संत के दर्शन करे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुआ सतरूपा मन तपस्या में लीन हे, तेमा कई संत मन सत्संग करे बर आए, अउ संत मन ला देख के मनु अउ शतरूपा मन आनंद मानत हे, हे भगवान, देख तो, हमन उहाँ राजकाज में रहेन त खाली पूंजी मनाए, ये अइसे अइसे हो गे राजा साहब, ये चोरी करे, ये करे, वो करे, खाली हमन फांसी डोरई देवई, हमन हलाकान हो गे। अब जब ले घर ले त्यागे हन, हे नी, तो संत महात्मा दर्शन होथे, संत दरस जिमि पातक टरई, करोड़ों जन्म पाप धुल जथे, इमन बड़े बड़े तपस्वी पुरुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नैमिषारण्य में निवास हे, भगवान के आराधना करे लगे। संत महात्मा मन कथे, एक काम करो, तुमन द्वादश अक्षर मंत्र के जाप करो, भगवान के प्राप्ति होही। त रानी अउ राजा दोनों बइठ गे अउ द्वादश अक्षर मंत्र के, हाँ, तपस्या में लीन होके भगवान के याद करे लगे मनु अउ शतरूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। काम काकरो घर वाला के नाम मुरारी हे वो? भगवान के नाम हे, सब लगाना हे, हे नी? हाँ, भगवान के नाम हे ना, हाँ, सब लगाना हे। अभी आके कहूँ मैं, तुंहर भाग ल संहरा, आघू जगह मिल गे। हाँ, त गा, पदुम तरम होइस हे, सरपंच बना हे, वो मन एक दिवसीय कथा करवाए, वहाँ जगह नहीं मिली। अब तुंहर भाग ल संहरा, आघू जगह मिल गे। सब ल ताली बजाना हे, जोरदार, हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता मात स्वामी सखा हमारे। पिता मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मनु अउ शतरूपा द्वादश अक्षर मंत्र के, हाँ, जाप करे लगे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करत हे त माँ सकल के ददा तक पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में रही तेला सुध नहीं रहा। कइसे? हाँ? अब हमन अभी बइठे त एक ठन चांटी चाबन देहू देखो। अइसे मन बनता हे, वहाँ चांटी चलत हे। अब वो मन हा, न गद्दी जरूरत हे, न कहीं नहीं, जेकर बइठ के तेकर वो जगह पुण्यात्मा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तपोभूमि। हम बइठ के शरीर के सुध नहीं रहा हे, वही तपस्या हे, वही जोग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनु शतरूपा तपस्या में अतका लीन हो गे, त मांस गल के जी हाड़ा हाड़ा माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उमर कतका रही दादा सतयुग में आदमी के उमर? हे नी? आदमी के उमर कतका? 1,00,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर कतका? 1,00,000 साल जिए। हाँ, त तो मनु शतरूपा हाड़ा के लगत में तपस्या करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे चौथापना लग गे त तपस्या करे बर गे, त चौथापना कते ल कथे? 80 पार हो गे तब चौथापना लग गे। तब वो राजा सोचिस हे, "ए, तो 20 साल में बाँचे, 100 साल जीती त अउ काला जंगल जाहूँ," कहिके सोचिस नी। 1,00,000 बरस, देखो कनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर 1,00,000 साल, हाँ, 1,00,000 साल हाड़ा के लगत में मांस के गलत में तपस्या करी। भगवान कथे ज्यादा नहीं ज्ञान, कइसे? ये तो हाड़ा के लगत में तपस्या करथे भैया। त एक काम करो, कइसे? हाँ, 1,00,000 में एक शून्य कम कर दो कि त्रेता लग गे, अउ त्रेता लग गे त 10,000 उमर हो गे आदमी के उमर। राम के राज में आदमी के उमर हे 10,000। प्रेम से बोल शीतला मैया की जय। 10,000। हाँ, वहू म ला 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 वाला हो गे दादा रावण। वो सब ल मारे के शुरू कर दिस। ज्यादा नहीं ज्ञान, ला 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 कथे आदमी। कइसे? त द्वापर लग, अउ द्वापर लगी त 10,000 में एक शून्य कम कर दिस, 1,000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उमर हे 1,000, वहू महाभारत हो गे। हे नहीं, भगवान कृष्ण कथे ज्यादा नहीं ज्ञान कइसे, वो तो मर्डर करत हे यार। भाई भाई नहीं मारिस जी, कौरव पांडव मन भाई तो का? कइसे? काका बड़ा के, ओला वो मुसेटा थे, छाती के लहू पी दूं कहाथे। त ज्यादा जियाय का मतलब, भाई भाई मर्डर करत हे। त कलयुग आ गे, भगवान कथे ज्यादा नहीं जियान, 1000 बरस रही, तेमे एक सुन कम कर दी, 100 बरस। ये दे अभी हमन जियत हन कलयुग में, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, त्रेता लग एक सुन कम कर दे 10,000, द्वापर लग 10,000 में एक सुन कम कर दे 1000, कलयुग आ 1000 में एक सुन कम कर 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू तपनी तपे सही करबो नहीं, त एको ठन जुग अउ निकाले भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो नहीं बता दू कहे। हव, 100 साल में एक सुन कम कर दे 10 साल, ले दे पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट गए। कइसे आ गए रहे? कथे, वो तो कोरोना छपा गे, कहाँ रहो गए। त रौती भर जीना हे 100 साल नहीं, त सतमार्ग करते रहो, इत रद्दा हे। ओकरे सेती गांव के सियान मन आयोजन करे हे कि राम कथा सुनो भैया, कोरोना मोरोना नहीं आय कहे। हाँ, हमें प्रमाण बतात, मैं आज ले अइसे टोपा ओपा नहीं बांधे हंव, भगवान कसम नहीं बतात। कइसे? हमर गांव जंवारा कोन सेवा करइया नहीं। अउ जोत तो हमरो घर जलथे, माता जी के। अउ जोत जलत हे हमर घर, त हमन कलाकार घर भर के, हमन घर घर के फिर के सेवा कर डारन। हे नी? अउ वो जंवारा वाला घा, वो जंवारा नहीं बाढ़िस गा। कते वो सेवा करे जाही, कोरोना लगे हे। अउ जाते माने सैनिटाइजर छींचे हो, डरे डर। कइसे करन महाराज? वो तो हमर तुंहर घर तो घरे घर के सब करत आत तो सेवा। हमर घर तो जंवारा नहीं बाढ़त हे कथे, ले पंचमी दिन आहूं मैं हा के। मैं कोई नहीं धरे हंव, अपने घर के लइका मन ला नान नान सब ले लेगे। चलो रे कहे, जइसे ताली बजा ले जाने तेला ले लेगे। चल, मारबो त मारबो देखे जाही। अउ मारबो देखे झन थोरे माइकुला मारबो। नवरात्रि हे, अउ नवरात्रि मारबो त माता जी देखे, जो होही ते देखे जाही। हमर जीवन बीच में चलत हे त मारे बर डर रहो। कइसे? हाँ, चैत नवरात्रि में कोरोना रहिस हे, कोई सेवा करे नहीं जाय, मैं नान नान लइका मन ला धर के गेंव, चलो, तुमन थपड़ी बजाहू, मैं गाहूं के। अब मैं गाँव पेटी बजांव, त हम थपड़ी बजाय, नीचे गाँव नीचे पेटी बजांव, तीन चार ठन सेवा करेन, उहाँ ला गेन, हाँ, सैनिटाइजर मत छू। मरे कोई कोई कतको वह सैनिटाइजर में बोरे रहे तभो मर जाबो के। अतका बड़ माता हे तेकर कर अउ कइसे दवाई छींचे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मैं अइसे मास्क बांधे नहीं हंव ना, वो छींचे नहीं हंव अइसे। मरे कहीं मारबो देखे जाय। कइसे? लेकिन अब एको झन लइका कहीं नहीं होई भाई। कइसे? अब वो दिन ले फेर शुरू करी। हाँ, सेवा करे के। अब वो नान नान लइका धर के किस कथे कि हम नहीं जाबो। अब गिन, तुम्हारा आँखी उभरत हे, जाओ। गिन सेवा करी, ठंडा दिन आवे महाराज कथे ले मैं आज घूम रहूं के। हाँ, ठंडा करे, वहाँ आए, जे सब झन सेवा करे लगिन, ते मतलब कोई कुछ नहीं होय। जे ज्यादा सैनिटाइजर छींचे नहीं, कोरोना हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा ठंडा होय के बाद, वो जंवारा ठंडा होई था। हाँ? जे जेकर ऊपर, तेकर ऊपर छींचे नहीं हुई, होई। छितइया मन ला कहीं नहीं होई। जे छींचे चीज ला होगा। त तोला विश्वासे नहीं त दवाई बचा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर दुआ घलो जरूरी हे, भगवान की कृपा जरूरी हे, बनाने वाला तो हरे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, जतका जुआन ले आहो। उसने देखो मत, मन डर ला। ये लीले लूला बर आहे तारे। वो अब्बड़ जुआन के करे, वहा धारा हे दू चार झन मन, वहू मन उसने कर। उसने मत देखो, मन डर ला, लीले लूला बर आहे का कर। सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जो ये लाइक से ये चीज करनी। तो हम थोड़ी ना थे